हे भगवान, बने समय म नींद जाग गे ददा, नित मोला जीते जियत भूंज डरतिस ए भड़वा मन ह। तुंहर आंखी फूट गे रिहिस रे भड़वा हो, अतेक बड़ आदमी नी दिखिस तुमन ला। सोए रहो तेला धर के लान देव, अउ नींद जाग गे, जाग गे, नित जीते जियत भूंज डरतेंव भड़वा हो। आज मोर डउका रड़वा हो जाय रिहितिस। चना दुधार के, होले जलाबो इतवार के। होली के दिन सब घर एकदम ताते तात कुकरी मछरी अउ बोकरा चुरता हे। अउ सूरा घलोक चुरथे कका। ले न कका, होली के बारे में कहीं बता ना गा। होली के बारे में क्या बताऊं मैं, होली तो सब रंग गुलाल के साथ खेलते हैं, कई लोग फुग्गा म भका भक मारते हैं। ओतना ला त हमू मन जानत हन गा, रंग गुलाल खेलथे, फुग्गा म भका भक मारथे, कई झन चिखला म घलोक घुंडाथे, ओतना ला त हमन जानतेच हन। लेकिन बेवड़ा उड़ा दरवा उड़ा मन के बारे में कुछ बता कहिथों गा। ऐसे बोलना चाहिए ना बे, तुम लोग यार घुमा फिरा के बोलते हो, सीधा सीधा बोलो ना, होली का निबंध सुनाओ करके। हाँ हाँ, उसने कहाथन कका, होली के निबंध सुना कहिके गा। अच्छा लो सुनो, होली के दिन सब घर एकदम ताते तात कुकरी मछरी अउ बोकरा चुरता हे। अउ सूरा घलोक चुरथे कका। हाँ हाँ, बोल रहा हूँ ना बे, तुम लोग बीच में आ कचर कचर करते हो साले, बोलने तक नहीं देते हो। हाँ, तो कई लोगों के घर सूरा घलोक चुरता है। होली के दिन आदमी लोग एकदम गोवा के पौवा को मारकर कुकरी मछरी अउ सूरा को खाते हैं। कई लोग एकदम टोटा के आत ले पी लेते हैं, तो उसके बिहान दिन एकदम जिछुट्टा टाइप के दमोरते हैं। हाँ हाँ, ते कहाथस तइसने पाको घलोक दमोरथे कका। चुप बे सारा टेटका मुड़ी के, तुही मन पीथो एकदम टोटा के आत ले। नहीं पिए कका, पाको तो एकदम सिधवा हे गा, मोरे से भोरहा हो गे रिहिसे। वो गलती से निकल गे रिहिस, पाको तो अपन ददा पुरखा दारू नहीं देखे हे गा। वाह रे सिधवा साले हो, फोकट के घुरुवा म परे रहो साले तेन ह। नहीं गा, हम पीथन, नहीं पियन कहिके नहीं कहन। लेकिन ये साले एकदम जिछुट्टा टाइप के पीथे कहिथे, टेंशन आथे ना यार। नहीं गा, वो भोरहा निकल गे मुंह डाहर ले, जिछुट्टा उछुट्टा कहे के इरादा नहीं रहिस भाई पाको। वो काय कहिथे गा, एकदम सुरता भुलात हे, एकदम हदरहा टाइप के पीथे कहिके कहत कहत जिछुट्टा टाइप के पीथे कहिके परे रहूं गा। ते ह ना सारा ढंग से बात करे के सहूर नहीं रहे ना, त बात झन करे कर, कुछ भी उल्टा पुल्टा बोल देथस यार ते ह। ले गा कका, आगू डाहर के निबंध ल अउ सुना, ए साले केचर्रा मन केचर केचर करते रहिथे। हाँ, तो आगे सुनो, कई लोग एकदम दारू पी लेते हैं तो चड्डी पैंट में मूत डारते हैं, तो कई लोग गटर नाली में पड़े रहते हैं, और तो और कई लोग एकदम दारू पी लेते हैं तो कोनो ओंटा कोंटा में सूत जाते हैं और उसी लोग के ऊपर कुकुर माकुर लोग मूत मुता के चले जाते हैं। हाँ हाँ, सही कहाथस कका, सही कहाथस। ए सन्नाटा के बाबू पी के परे रहिथे त कुकुर माकर मन ह मूत मुता के चल देथे। वाह रे सारा, तोर बाबू पीबे नहीं करे, तोर बाबू ऊपर तो कुकुर माकर मन मुते नहीं। हाँ हाँ, हमर बाबू नहीं पिए भैया, ओकर ऊपर कुकुर माकर मन नहीं मुते। वो एक आध कनिक पी लेथे बेचारा मन मड़ाए बर। त तोर बाबू ह नहीं पिए, त ओ दिन तोर दाई ह कइसे गोठियात रिहिस बे? हमर घर के रेगड़ू ह रोज चना लेग लेग के बेच के पी पी के आवत हे कहिके। वाह, सही में रे, उसने किहिस रे। तभे कहाथों बे, वो बोरी चना कइसे अपने अपन अधियात जाथे कहिके। चलो ना सारा हो, होले रचे ल जाबो रे। तुंहर तो किचिर किचिर इही मेर मोर दिमाग खराब हो जाथे तुंहर नाव लेके। हाँ रे, हाँ जाबो, सारा चिल्ला झन। त कब जाहू रे? सब होले जलाही तेखर बिहान दिन जाहू रे। सारा पोकर्री, ओखर बिहान दिन का करे बर जाबो रे? भजिया मिलही उते हमन ला रे। आज जाबो रे भाई, काली जलाबो। चल कका, आज होले रचे बर जाबो। नहीं रे भाई, मैं नहीं जा सकता। साला तुम लोग का ठिकाना नहीं है, किसी का राचर वाचर को बोहा दोगे, मेरा कनिहा उनिहा टूट जाएगा। पहले से बेशरम का लकड़ी लगा के चिपकाया हूँ। चल ना गा कका, तोला नहीं बोहान गा, हमन बो लेबो। जब मोर कहीं कामेच नहीं है, त मैं तुम्हर पाछू पाछू कुकुर माकर बरोबर घूमे ल जाहूँ रे। आओ, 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 आओ। तू, तू। तू, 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 तू। आ मोती आ, हमर घर के जरा रोटी ल देहूँ। तोला गाछ कहूँ नहीं सारा, तू तू कहिबे ते। त तिही त कुकुर माकर बरोबर हाँ हाँ करत हस बे। ओ कका ल बतात रहों बे, कुकुर अइसे भुकथे कहिके। ले ते घांव भुक तो भाई पोकर्री, एक नंबर भुकथस यार, एकदम सेम कुकुर टाइप के। वाह, सही में रे भाई, एकदम सेम कुकुर बरोबर भुकथों यार। हाँ बे, कोनो आदमी ल दरवा तक देबे, एकदम कुकुर आत कहिके। ले ते घांव भुक ना। बा, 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 बा। आ मोती, आ, आ, आ। एकदम कुत्ता टाइप के हस रे सारा ते ह, कभू नहीं सुधरस। एकदम एक नंबर रे भाई पोकर्री, सेम कुकुरेच बरोबर भूकेस रे भाई। कुकुर अतना पन नहीं भूके भाई, जतना पन ते भूके ते, एकदम सेम कुकुर बरोबर रे। वाह, सही में भाई, कोनो ल डरवाहूं देखबे रे इसने भूक के। बेंदरा कुदाय जाबो ना, त अब कुकुर धरे के जरूरत नहीं है, तुही ल धर के जाबो सीधा। बेंदरा कुदाय बर बाद में जाबो, चलो पहिली होले रचे ल जाबो। बे सन्नाटा, चल छेना के खरही ल उठा ले। सारा अतेक बड़ खरही ल मैं उठा के लेके जाहूं रे, मैं मर जाहूं एक दिन में बे। हाँ तेरे सारा लोदवा, अतनी बड़ खरही ल नहीं उठा सकस बे, चल बे उठा के ले। ले न तिही उठा के लेग ना सारा, कतना हुसियारी बघारत हस ते ह। ए सारा दर्राहा कहाँ लागे रे, फोकट लानथन ए सारा ला। चल रे पोकर्री, चल तो उठा दे रे। देखबे रे सन्नाटा, कइसे एके हाथ में चिंगी चांगर उठात हों। हाँ, हाँ, ले न देखत हों, चल उठा, उठा, कतना एक हाथ में चिंगी चांगर उठाथस नहीं, चल उठा। अरे दादा रे, कइसन गरू रे। हो ले रे, हो ले। ले ना, ले ना रे सारा, उठा ना, उठा ना रे। रुक ना बे, उठात हों, काबर हाय हाय करत हो बे? उठ जा गा। आमा के डारा टूटत नइ हे, छेना खरही उठत नइ हे। आ ना सारा, ते उठाबे आ, कतना हुसियारी बघारत हस नहीं, चला। हम तो पहिली ले कहे रे भाई, नइ उठे कहिके, तुही मन हुसियारी बघारो, ले उठाओ। अरे कइसे नइ उठही, उठा ना रे, उठा ना रे। का नाम लेबे रे सारा, चल उठान लग देथों। जोर लगा के, हई सा। कइसे नइ उठत रे? कइसे नइ उठत रे? हाँ, हाँ, ताकत लगा के उठाओ ना सारा हो, खाय नइ हो का रे? खात हों रे, दोहदो ले रे, अउ कते कहूँ, बल ह नइ फबत हे। मोला लगथे सिरमेंट में छाप दे तइसे लगथे रे। हाँ, हाँ, गोठियाई कम करो, चल उठा, उठा बे सन्नाटा, हुसियार चंद। आमा के पत्ता तीन पान, छेना ल लेगबो दिन मान। मोला लगथे एला कोनो बांध बुंधा दे तइसे लगथे बे। लेव ना बे, एक ठोक छेना खरही हे, तुँहर से नइ उठत हे, होले ल कइसे रचहू बे? अरे रहा ना रे, सब्र चाही रे, पहिली एदे ला तो उठन दे रे। चल तोर पोकर्री ए दारी ताकत लगा के उठा त रे, कइसे नइ उठही देखथों। हाँ तेरे सारा पदरा सत्यानाश होगे रे। का खा रे रे, भारी बस्सात बे। हाँ। मोला त कहीं नइ बस्सात बे, तुमन का बस्सात किथो? आ ना तीर में तभे सुंघबे रे, दुरिहा म कहाँ सुंघाही रे? ओहो, वहाँ काय रे, पूरा दंदोर दिस रे। ओहो, का खा का रे तेरे सारा? रात कुन मुरई साग रांधे रहिस भाई, उही ल खाय रहेंव यार। आहा, छी, हत रे सारा पदरा। ओहो, भाग रे, मर मुरा जाबो रे, कहाँ काय? होगे नइ बस्सात तइसे लगथे। आहा, अरे ददा रे, ओहो, चल बे, पूरा जहर फैला दे सारा। होगे बे, नइ बस्सात हे, साले हो, एकदम घेरी भेरी किथो, वे काज कनिक बस्सात हे। हाँ, हाँ, होगे, होगे, हाँ, बचे हों रे, मोर तो जी छूट जी तइसे लगत रहिस रे भाई। अतेक भी ताकत झन लगा रे सारा, पूरा पाछू डाहर ले धुआं उड़ात हस। अबे एकदम बेर के लगत रहिस, रोकत भले रोके हों, नइ रुकिस तहन फुस ले होगे। तोर सुरसुरी बम के सेती मैं अभी कोमा म रहितेंव रे सारा, थोड़ा देख के मारे कर। ले भाई, अब लगही त वहाँ कोंटा म जाके मारहूँ। हाँ, हाँ, आदमी उदमी ल देख के छोड़बे रे सारा, का झन मर मुरा जही रे रहिबे। उठ जा, जोर लगा के, हईसा। ए, उठ जा, अरे उठा रे, हो ले रे, हो ले। सेप्टिक के पानी मुंह धो ले। ए भाई पाको, ये खरही उठाना मोर बस के बात नोहे भाई, मैं नइ उठान सकों यार। घुच बे, सारा मुठा भर मांस नइ हे, होले टोरे बर आगे हस। ले ना उठा, ना उठा, ना देखा तोर सारा कतना पन उठाथस ते। ए देख रे, सारा सन्नाटा उठा देंव, चल बोहो एला। चल लेग एला, अउ सीधा दइहान में मड़ा के आबे। ए विचित्र गरू हे रे, अरे ददा रे, नइ लेगन सकों भाई, तुही मन लेगो यार एला। कोन रोगहा हो, हमर छेना खरही ल कहाँ लेगत हो रे? आहा डोकरी आगे, भागो रे, भागो रे। मैं गैर भाई, ये भागहूँ तभो नइ भागन सकों, मैं छेना म चपका जहूँ, मैं गैर आज कुटाहूँ रे। अरे कहाँ लेगत हो भड़ुआ हो, हमर छेना खरही रे? होले जलाय बर लेगत हन वो डोकरी दाई। हमर सब्बो छेना लेगहू त हमन कामे भात साग रांधबो रोगहा हो। अरे ते कहीं म रांधस वो डोकरी दाई, मोला त बचा दे वो। बिकट गरू हे वो। चूल्हा म रांधे वो डोकरी दाई, चूल्हा में। आ त सब्बो छेना ला लेगत हो, तुहर मुर्दा निकले भड़ुआ हो, कामे बारबो रे। देख वो डोकरी दाई, ते गारी वारी झन दे, मैं बता दूँ, आय। तोला गड़ियावँव भड़ुआ, रुक तो ही मैं, रुक तो, रुक तो। अरे भाग रे, भाग रे, डोकरी नइ बचाय रे। अरे छेना खरही रख दे भड़ुआ, खरही धरे धरे भागत हस। जान बच जही तेन बहुत बड़े बात हे रे भैया। ये छेना खरही धरे धरे भागहूँ त मोर पराने छूट जही, नइ बाँचही, तेकर ले खरही ल भमा के फेंक अउ भगे जाय। होले जलाय बर हमरे खरही मिलिस होही भड़ुआ हो, काटी दूँ तुमला दू फांकी। इहिचे त कहीं नइ हे रे, खटिया भर माड़े हे। कहीं नइ हे त खटिया ल धर ना, खटिया ल लेके बारबो। चल रे सन्नाटा, खटिया ल उठा ले। Let's go, खटिया उठाए, जोर लगा के हईसा उठा ले। एक चना दू दार के, होले जलाबो इतवार के। आय, एमे डोकरी सुते साले अंधरा हो। या दई, मैं कहाँ आ गे हों? अभी घर में सुते रहेंव। हे दादा, कहाँ लाहव भलुआ हो मोला रे? तोला देखे रहियन डोकरी दाई, होले जलाए बर तोर खटिया लानत रहेन। हे भगवान, बने समय म नींद जाग गे दादा, नित मोल जीते जियत भून डरतिस ए भड़वा मन हा। तुहर आँखी फूट गे रिहिस रे भड़वा हो, अतेक बड़ आदमी नी दिखिस तुमन ला। सोए रहो तेला धर के लान देव, अउ नींद जाग गे, जाग गे, नित जीते जियत भून डरतेंव भड़वा हो। आज मोर डउका रड़वा हो जाय रहितिस। कहीं हाँ वो तोल भून देबो, बड़ा अच्छा गोठियाथस। तुहर मन के भरोसा नइ हे भड़वा हो, भून घलोक देतो। वहाँ ट्रैक्टर के ट्राली, त कुर्सी मुर्सी सब ला लान के भूंजत होते हैं। ओ का हे ना डोकरी दाई, हमन ला दिखिस नइ हे वो, ते सोए रहे तेन ह, तेखर सेती लान परेन वो। हाँ दई, ए रोगहा मन ला अतना बड़ आदमी ह नी दिखे। करलई हे रे। हे भगवान, तोर लाख लाख शुक्रिया भगवान, बचा देस, ए भड़ुआ मन के ठिकाना नइ हे। नींद ह नी जागतिस ते गय ददा, मैं भक्त पहलाद थोई ना हों ददा, तेन मैं बच जातेंव। मैं तो जीते जियत मरी जातेंव, मोर हाड़ा बस्ती न गोड़ा ददा। चलो रोगहा, मोला जइसे लाव तइसे अमरा, कहूँ नहीं तुमन ला धर के काटी देहूँ। ले शांत हो जा वो डोकरी दाई, ले जा, हमन तोर खटिया ला अमरा देबो। वाह रे वाह रे, हुसियार चंद रोगहा हो, मैं जाहूँ त मोर खटिया ल बारहूँ, तुमन लाहू रे। लेन त जा ना, तोर खटिया ल लेग जा ना वो। लेगबो ते, एक तो हमर एकलौता एके ठक खटिया, इही म एकदम फुसर फुसर के सोथन ते हा। सारा अंधरा हो, तुमन ला डोकरी घलोक नी दिखिस, ओतना बड़ हे रे। नहीं जाना रे भाई पाकोल, डोकरी सोहे जी के, हमन जानतेन त कहिया लानते रे भाई। चल बे, लान रे, डोकरी चल दिस, हो गे ना, बात बन गे। ले चलो, बच गेन ते बच गेन, कहूँ डोकरी डोकरा ल बुला के लानतिस ते आज हमर मन के वाट ठठातिस, वाट ठठातिस, नहीं पूछ झन। एक चना दू दार के, होले जलाबो इतवार के। जय जोहार संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस ओला कमेंट में बताहू, अउ अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू। अउ हमर वीडियो में कमेंट करइया भैया मन के नाम हे, सबसे पहली कमेंट करे भैया हा विनय सिवना परसा टोला से, दूसरइया नंबर में हे विमल मेरावी सयाल जिला बालाघाट से, गोठ ठाकुर देवेंद्र कुंजाम जिला मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी छत्तीसगढ़ से, संतोष पूर्णिमा ठाकुर बलौदी पाटन से, शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, रितु ध्रुव, शांतनु ध्रुव भाटापारा से, कीर्तन यादव उड़ीसा से, राज वर्मा मुड़पार से, कंचन धनवार, कोमल धनवार, दिलेश्वरी धनवार भुसड़ीपाली सोनाखान से, अनिता बंजारे चरौदा से, जागेश्वर बिरहा बागबाहरा शिकारीपाली से, संजय दास मणिकपुरी घोघे डबरी से, जय किशन सेन मोहतरा से। तो अब मिलथन अगला वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।